सबों रो स्वागत है आज एक और न्यू वीडियो लिए मायने। सबों रो जितना भी ऑडियंस जुड़ी है, वो सबों रो और भी ऑडियंस है देखे जको रो सबों रो स्वागत है। आज तो ले आलो सबों ने जोधपुर, जोधपुर दिखावण आलो आज थोने, क्यों घरे हूँ मैं अंताल में निकलिया तो मने वीडियो याद आयो कोनी, एकदम फोन आयो और आगे मैं थोड़ो बड़ में बस में ही ब्लॉगिंग शुरू करियो। तो खासा है लारे बस ठेठ जैसलमेर आई है, तो लारे आदमी आया और मैं अठे चढ़ गया। खास एक बस पहला निकली, वो भरूड़ी हती, इण वास्ते लारली बस में मैं गया हूँ। तो हेतरा हुआ धक्के निकलते हैं, थोड़ो धोरो आयो है, हरियाली है, बहुत ही मस्त धोरे व्यू अच्छो आयो, तो मैं क्लिप ले लियो धोरे रो। तो नज़ारो बहुत ही मस्त आयो अठे। हेतरा हुआ निकलते पहले दिन री बरसात हती न, तो इण वास्ते तो बस में एंट्री होण लाग गई है, जो जको सबों रो नाम लिखिया और मोबाइल नंबर भी लिखिया, सेव करिया, क्योंकि आगे जरूरी है। जो भी अठे कृषि विभाग में है नी उधर जायो, उन्हें जरूरी है एंट्री करनी। हमारा अठे बस होगी है गरम, और गरम हुई तो होटल माथे रोक दियो, कहीं जिसके टायर ठंडा करे और चेकिंग करे, क्यों ज्यादा गरम होगी है इण वास्ते। गाड़ी में चढ़े हमेशा ही ध्यान राखनी, ज्यां तो चलावण वाले ने ध्यान राखनी, और ज्यां बस लारे बैठी रहे सवारी उनने भी, क्यों गरम हुई जण सुगंध आवण लाग गई उन ज्यादा जण पर रोकी, उन्हें कहन रोका ही कहीं चीज रे वास्ते। नहीं तो आजकल हादसा बहुत ही ज्यादा हुए, कठे बसों जले और कठे टर्बो, क्योंकि लापरवाही हुए, सबों ही बड़ी लापरवाही हो जावे, ध्यान राखे कोनी और चढ़ियोड़ा वो नहीं ध्यान रहे कोनी और चलावण वालों नहीं ध्यान रहे कोनी। थोड़ी देर चेक कर दे, आधो घंटो 20 मिनट लेट ही सो होती। तो मैं आगे दूसरी बस में चढ़ गया हूँ, दूसरी बस में चढ़ आगे गया पर और कैंप माथे में बैंक भी जाए दे सम्मेलन वाला है जो अच्छो गहलोत री तरफ हो, तो ये बैंक दे दिया है मने। अठे ले दक सत्कार अठे हम पूरा ही बैंक लेन बस में पूरा ही बैठना हरू कर दिया है मने बैंक। और बैंक और में दो दो किताब है और एक एक डायरी है और सल्ला दे दिया है घालन ने गला में। इयों रो बिना के प्रवेश करन दे कोनी, आगे जावन दे कोनी, तो ए मन दिन पहल भी अठे तैयार कर दिया कि सल्ला घाल दो गले में और थैला ले लो, वीडियो बनाओ। खासी ऑडियंस है जो लुगाई भी है और आदमी भी है, खासा है। और आगे थोड़ो को क्लिप आगे जोधपुर में जाते पहाड़ और ऊपर बहुत ही अच्छी अच्छी हरियाली है, खूबसूरत, और पहाड़ और ऊपर घर भी है अठे। तो मैं क्लिप ले लियो पूरो, थोड़ो हरियाली रो मस्त आयो, मस्त लागो मने, तो मैं ले लियो। जोधपुर में प्रवेश करते ही है। और अठे थोड़ी उतरिया और आगे गेट रह गयो, आगे उतरन पाछा चढ़िया और जिते में रेल आगे का थोड़ो व्यू ले लियो रेल रो। रेल रे पटड़ी रे एकदम नजदीक ही बस, क्यों एक पाए रेल री पटड़ी और बस री पटड़ी दोई बराबर ही छे। तो मैं पूग गया हूँ ठेठ, हमें काफी दूर है जावणो पड़ी, कैंप लागोड़ो उठे मने। तो मैं आगे होले होले जाऊँ, बच्चों री भीड़ बहुत ही ज्यादा है, मिनख बसों गाडे मावे नहीं है, बस रे मावे बहुत ही ज्यादा लेन लागोड़ी, मोन केरी मेले आल कई मेलो है, क्योंकि जो मोर बस खराब होने वजह मन थोड़ो लेट हो गयो है, तो मेलो कम है। काल भी गया पर आए पाछा, और कोई आ भी रहा है और कोई आया ही है। पूरी उम्मीद थी। और आगे हलो काई काई सुविधा है, काई काई नहीं है, काई कैंप में किकर काई है, तो पूरो बताऊँ। कैंप में मैं प्रवेश कर दियो, मेन गेट है वो। अशोक गहलोत हार्दिक स्वागत करते हैं। मेन गेट है, तो मेन गेट में मैं प्रवेश कर दिया। प्रवेश करने वास्ते राज पुलिस ऑडियंस बैठी है अठे सुरक्षा वास्ते गेट माथे बैठी थी और मैं उन्हें थोड़ो वीडियो लीनो और आगे प्रवेश करियो गेट में। तो जाऊँ बहुत ही मस्त मस्त टेंट लगाएड़ा और ट्रैक्टर भी है, थ्रेसर भी है, केरी साइज है किस्तों माथे, तो किसानों रो है तो किसानों री चीज हर मिल जाए अठे तोने। तो बहुत ही मस्त सुविधा है और खाण पीणी टेंटों में बहुत ही सबों ही मस्त मने चीज आ लागी के बर्तन है मस्त लगाए। डायरेक्ट इनमें भी खाणो बने, चूल्हो भी है और बर्तन बनाने में भी है, टंकी लागे डायरेक्ट इन मायने। तो ऑडियंस तो सब यो जो प्रोग्राम हतो जको गया परा, क्योंकि मोरे लेट होगी बस खराब होने री वजह होने वास्ते। तो कुल मिला था, लेकिन बाहरले साइड बैठा था। आ है रोटी पकावणी मशीन, इण माथे रोटी बणती, खाणो बणतो है भाई साहब। के के ये अबार फोटो खींचो और दो। मैं खने बे मैं थोड़ो क्लिप ले लियो रोटी बण, सभी फोटो खिंचावने लागोड़ा है के फोटो खिंचाओ। कोई 10 एक रोटी खिंचा जिमाओ कोनी, फोटो खिंचा दो मशीन माथे तो, लेकिन इनको और कांई गजर ईज करना कांई। तो मैं बह गया और खाणो जीमण री मोर तैयारी होगी है सभी। बहुत ही जोरदार। और खाने में लाडू, छोले भटूरे और पूड़ी और अचार, चावल, बहुत ही काफ़ी आइटम है। तो मैं अठे खाणो जीमण है, मोने लंगर लंगर बेवण दे और खाने आला आवे है बर्तन ले। खाणो बीजो जीमन मैं अठे निकल गया पाछा, क्योंकि मोने लेट 6:30 होगी है और जाणो काफ़ी दूर है बेवने। तो मैं उठे हूँ रवाना हो गया हूँ बस दिया और थोड़ो क्लिप ले लियो और आगे है पछू मेले रो वीडियो है, तो अगले वीडियो में आवेला, मिलो अगले वीडियो में जिते। ओके, बाय।